सुत के उठे मोला कथे वो सरपंचिन, ते चाय ला बना के रखे रबे, मैं अभी आवत हों कहिके। अउ ले देख ले, बिहने फजरे निकले दाई, एकर पता ह नहीं हे वो। इने तो कथे बहिनी हो, अरे करे सियानी मरे भूख, करे सियानी मरे भूख, अउ खोर किंदरे के बड़ा सुख हे वो। ते कले ईमान से, आज ये गांव में मोला हांसे या जो भी करे, हमर का सरपंच ला गली गली खोजे बर निकलत हवं। अरे का करबे संगवारी हो, जब हमर गांव में कैनवासिन के टाइम आइस, चुनाव के टाइम आइस, तो अच्छा अच्छा आदमी मन कैनवासिन लड़े बर तैयार नहीं होइन। लेकिन ये गांव के जब सरपंच चुनाव होइस, तो मैं हर खड़े हो रहे हूँ आप मन के सहयोग से, अउ आप मन के दे दम ले गांव के मैं सरपंच बन गया हूँ। अरे मैं हर गे रहे हूँ ग्राम पंचायत, हमर ये सब घर में इंतजार करत होही, सरपंच कहाँ गे हे, अतका बेरा हो गे तब ले घर आए के नाम नहीं लेवत हे कहिके। जाओ घर में जाके देखता हूँ का हाल चाल चलत हे। तेकर ले याद आन दे हमर घर सरपंच ला वो, माँ कसम आज मैं झगड़ा नहीं बता मैं सकता। अरे ये सरपंच ने, बढ़िया हे, बढ़िया हे। ये गांव वाले मन तोर मुंह नहीं सुनाथे त कोतवालिन असन बोरो बोरो गली गली चिल्लात रहा। अरे ये का बढ़िया, का बढ़िया, का बढ़िया? अरे यहाँ तोर का तरीका हे? आहा का तो सियानी। अरे का हो गया तेला बता? हैं? उवत के जाता भी बुलत के घर आवत हे। अरे कसम मैं तोला कथों, अरे वही ये गांव के सियानी करूं कहिके गांव के सरपंच बने हो, का घर में खुसरे बर बने हो? रहन दे, रहन दे, रहन दे वो। ते ये जनता के सेवा करत रहा, घर ला धारो धार बोहान दे। अरे घर में रथा तो ते करथस का? माई लोगन के बुता। अरे दुनिया में ये गांव में माई लोगन होबे ना। एला देखे वो, एला देखे वो, हैं? डेली से आला घर में चिरचिरी करथस वो। अरे हरामखोर, तोर आदत ला सुधार के रख। जब देखो तब कोई डहर लाबे कौआ सन कर रथस। अरे नारी के धर्म ल सीख, पति के कैसे मर्यादा करना है, कैसे इज्जत करना है। सरपंच, मैं बहुत ज्यादा बोल पारेंव का वो? ये दाई तुम्हार बात ऐसी लगथे जोड़ी कि वास्तव में मोर नारी धर्म ला मैं नष्ट करेंव तइसे लगथे राजा। मोर से बहुत बड़ गलती हो गई जोड़ी, मोला क्षमा कर दे मोर मालिक। खुश रहो। ऐसे दबा के रखथों सरपंचनीन ला। सुनत हस भग्गू के माँ। का बात हे? अरे भाई, ये गांव के मैं सरपंच हरंव। हाँ वो। ते गांव के सरपंचनीन हरस। सही बात हे। अरे ते मोर मान सम्मान इज्जत करबे, ते गांव भर के मोर मान सम्मान इज्जत करते रहे। सही बात हे सियान। भग्गू के माँ, हाँ। हो सकथे अभी तोला गुस्सा गुस्सा में मार पीट देते हों, त हमर घर के कतिक बड़ नाम खराब होतिस। हाँ वो। भग्गू के माँ। हाँ। भग्गू बेटा कहाँ गे? लइका के बात के मालिक। हाँ। लइका खोर गली के खेलइया राजा, अपन संगी साथी मन सन ना बाटी भौरा में बुलाए होही जोड़ी। ऐसे घर में खाना पीना बना के तैयार रखे रहा, मैं टुरा ल गांव डहर पता लगाए बर जात हूँ। ठीक हे मालिक, मैं खाना पीना के तैयारी करत हूँ वो। ते कल ले लइका के मारे मैं परेशान रहथों गा। ये लइका थोरको पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं दे। अरे कहाँ जाथे, कहाँ नहीं जाए, 1 घंटा घर में रहे नहीं। अरे, अरे बेटा रे भग्गू रे। अरे, अरे बेटा रे भग्गू रे। काय ददा गो? ते कहाँ गे रहे मोर बछरू? ददा गो। हाँ बेटा। मैं तोर बछरू ना ददा। हाँ भग्गू, ते मोर बछरू हरस जी। ददा गो। हाँ। अब ते गोल्लर होबे ना। अरे चल हट। तेरे कहाँ के नालायक। खूबे बोले जाथे। तो बछरू का बेटा? सुनत हस बेटा, अरे अपन के पिताजी से मजाक नहीं बोले बेटा। नहीं बोले ददा। हाँ। आज के बाद नहीं बोलों ददा। भग्गू, ते कहाँ गे रहे बेटा? ददा गो। हाँ। मैं गली डहर मोर संगवारी मन सन खेले बर गे रहेंव ददा। वाह बेटा, चल घर में तोर माँ इंतजार करत हे जी। ऐसे ददा? हाँ। चल, चल। चल बेटा। पाँव परत हँव माँ। जी ना बेटा, भग्गू, ते कहाँ कहाँ घूमत रहिथस बेटा? माँ। हाँ बेटा। मैं मोर संगवारी मन संग खेलत रहेंव माँ। भग्गू, ते के दिन के तोर संगी साथी मन संग खेलत रहिबे बेटा? ना तो ते स्कूल बर ध्यान देस, ना खवई पिए बर ध्यान देस बेटा। चल बेटा, जल्दी खाना खा ले मोर हीरा। ए सरपंचनीन। का बात हे वो? अरे रायपुर से फोन आए हे वो। रायपुर से फोन आए? हाँ, रायपुर जाना मोला अनिवार्य हे। कब जात हो मालिक? अरे अभी तुरंत निकलना हे। सरपंच। हाँ। रायपुर शहर बहुत बड़ शहर हे कहिथे जोड़ी। हाँ। मैं कान म सुनेंव राजा, एक बार देखी कि तब नहीं बोला, तुम संग में लेग जाव ना मोर मालिक। भग्गू के माँ, अभी तोला साथ में लेग नहीं सकँव, काबर कि मैं गांव के काम लेके जात हँव, पंचायत के काम से जात हँव। अइसे बात हे ना? हाँ, भग्गू के माँ, हाँ। तैं जानत हस, एकदम हमर गांव में बनिहार भुतिहार मिलत नहीं हे। हाँ, वो। सब अपन अपन काम बुता में लगे हावे। सही बात हे। अगर दो चार दिन के बाद गांव में 15-20 झन बनिहार मिल जाही, तो बनिहार निकाल लेबे अउ घर के जतना भी काम बचे, वो काम ला करा लेबे। राजा। भग्गू के माँ, हाँ। भग्गू बेटा के तोला सही ढंग के ख्याल रखना हे, लइका ला समय में खाना खिलाना हे अउ समय में स्कूल भेजना हे। भग्गू के बाबू। हाँ। एके ठन तो हमर बुढ़ापा के सहारा हे जोड़ी। आज वो लइका के बस म नहीं, हमर कर्तव्य बनथे वो लइका के पुलिस करे के। हाँ। काली अगर हमर चौथा पन आही राजा, वो लइका हमर पुलिस करी भग्गू के बाबू। भग्गू के बाबू। हाँ। भग्गू के सुध मत करहू। मैं भग्गू ला तुलसी के बिरवा असन रखेंव मोर मालिक। भग्गू के माँ, अलमारी में मैं हर 15,000 रुपया रख दे हँव, वो पैसा ल व्यर्थ म खर्चा मत करबे। भग्गू के पढ़ाई लिखाई में जतना भी खर्चा लगही लगा लेबे, अउ बनिहार भुतिहार मन के पेमेंट कर देबे। मोर आते तक के तोला घर दुवार ला संभाल के रखना हे, जल्दी से मैं रायपुर जाए के तैयारी लगा। हाँ माँ। मोर बाबूजी रायपुर जात हे बेटा। बाबूजी। हाँ बेटा। ते रायपुर जात हस? हाँ भग्गू, मैं रायपुर जात हँव जी। बाबूजी। हाँ। मैं तोर साथ में जाहूँ बाबूजी। भग्गू, अभी तोर पढ़े लिखे के विद्यार्थी जीवन हे बेटा, ते अच्छा से पढ़ लिख ले, तोर गर्मी छुट्टी होही, जरूर रायपुर ला घुमा के ले आहूँ बेटा। अइसे बाबूजी? हाँ। ठीक हे। हाँ। ये बात तुम्हार पूरा में कागज वाला जोड़ दे हँव जोड़ी। अच्छा। सुनत हो राजा? हाँ। एक तो ये घर में हमन तीनों परिवार रहिथन मालिक। हाँ भग्गू के माँ। ये घर ह कइसे मंदिर असन लगथे वो। हाँ। भग्गू के बाबू, तुम्हर बिना ना ये मंदिर ह, ये बियारा सुन्ना हो जाही राजा। जइसे रायपुर के काम खतम होही, तुरंत घर कहिके वापस आ जाहूँ राजा। ठीक हे भग्गू के माँ। भग्गू के बाबू। हाँ। ये तो हमर माया के बंधन हे राजा। कइसे चमचम ले लपटाए हावे जोड़ी। ये तो कइसे मानी? मया के बंधना भग्गू के बाबू। हाँ। ये हमर मया के बंधन सदा दिन से बन के रहा जोड़ी। ये मया के बंधन ना काकरो नजर मत लगे राजा। नहीं छूटी राजा मया के बंधना, नहीं छूटे जोड़ी मया के बंधना। के बंधना। नहीं छूटी राजा मया के बंधना, नहीं छूटे जोड़ी मया के बंधना। जल पानी ला धराई, मोला किरिया खवाई। जल पानी ला धराई, मोला किरिया खवाई। मोर बेटा के मोर बहना। नहीं छूटी राजा मया के बंधना, नहीं छूटे जोड़ी मया के बंधना। बेटा भग्गू। हाँ माँ। तोर बाबूजी रायपुर जात हे बेटा, ते ओकर साथ में चले जा बेटा। माँ। हाँ बेटा। मैं स्कूल नहीं जाऊँ माँ। ते स्कूल नहीं जास? हाँ। काबर मोर हीरा? माँ वो। हाँ बेटा। स्कूल में जाथों, हाँ। त टूरी टूरा मन मोला मारथे वो। टूरी टूरा मन मारथे? हाँ माँ। कते टूरी अउ कते टूरा मारथे बेटा? ये मन माँ। ये मन मारथे बेटा? हाँ। ये मन मारथे बेटा? हाँ माँ। भग्गू, ते जब तक पढ़े लिखे बर नहीं जानबे बेटा, अइसने तोर संगी, तोर साथी, तोर मजाक अउ तोर खिल्ली उड़ाही मोर लाला। माँ? हाँ बेटा। ए दरी कोई मारही नहीं, हाँ। मैं पथरा फटिक के दूँ। भग्गू, तोला मैं बार बार समझाथों मोर लाल। देख बेटा, तोला काकरो से लड़ाई झगड़ा नहीं करना हे, अपन रद्दा में जाना हे, अपन रद्दा में तोला आना हे मोर हीरा। अइसे माँ? हाँ बेटा। वइसन में मैं रोज के स्कूल जाहूँ। देख बेटा, तोला मन लगा के तोला पढ़ना बनना हे मोर हीरा। ठीक हे माँ। सरपंच। हाँ। ये लइका ला संग में लेके जा। ठीक हे सरपंच। नहीं छूटी राजा माया की बंधना, नहीं छूटे जोड़ी माया की बंधना। बेटा भग्गू, ये दे तोर पास में स्कूल दिखत हे बेटा, लगथे स्कूल खुला हे, त गुरुजी आगे अउ बच्चा मन भी आगे, अइसे लगत हे बेटा। भग्गू, तोला इही करा ले स्कूल जाना हे, अच्छा ढंग से पढ़ाई लिखाई में ध्यान ला देना हे, माँ अउ बाप के नाम रोशन आगे बढ़ाना हे बेटा। बाबूजी। हाँ। ते रायपुर चले जाबे, तोर बिना घर ह सुन्ना सुन्ना लगही बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी। हाँ। रायपुर जाए के बाद में घर के याद ला, मोर याद ला भुला तो नहीं जाबे बाबूजी? भग्गू, ते कइसे गोठियाथस बेटा? बाबूजी। हाँ। जइसे रायपुर पहुंचबे, जरूर फोन करके बताबे। ठीक हे बेटा। अउ जल्दी आ जाबे बाबूजी। हाँ बेटा, मैं जल्दी आहूँ। पाँव परत हँव बाबूजी। खुश रहो बेटा। ये भग्गू। पाँव परत हँव गुरुजी। खुशी रह बेटा। ते कइसे एके झन आत हस? गुरुजी। हाँ? एके झन कहाँ आत हँव सर? मोर बाबूजी भी आय रिहिस गुरुजी। भग्गू, तोर बाबूजी नहीं कहाँ बेटा, ए गांव के लइका के मैं साथ बुला के जाती थी। अइसे गुरुजी? हाँ। मैं जल्दी बुला के लाना। ले जा बेटा। चढ़ गे बेरा रे संगी, चढ़ गे बेरा रे संगी, तन ले सवारी गा, पढ़े बर जादा गा, पढ़े बर जादा गा, चढ़ गे बेरा रे संगी, तन ले सवारी गा, चढ़ गे बेरा रे संगी, तन ले सवारी गा, पढ़े बर जादा गा, पढ़े बर जादा गा। वहाँ डरे, ये ट्वीट ट्वेल्व पोटारा थे रे। पढ़े बर जादा गा, पढ़े बर जादा गा। नमस्ते गुरुजी। नमस्ते बेटा, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। राम राम गुरुजी। ए, का का राम राम रे? नमस्ते नहीं कहते का? सिगरेट पिए आज बदमाश। नमस्ते। नमस्ते। गुरुजी, गुरुजी। काय जी? ए बिलवा टूरा हे ना, बड़े जन सांप ला धर के आहे अउ डरवात हे गुरुजी। ये मंगलू रा। वो। सांप कहाँ हे बेटा? वहाँ दे। ए भग्गू, वो सांप ला मार के फेंक जी। मैं नहीं गुरुजी, मोला डर लागथे सर। ये मंगलू रा। ओए। वो सांप ला मार के फेंक बेटा। ए भग्गू। ओए। ए टुरी धरा रे। वाह, हम नहीं धरा रे। ते नहीं धरस वो टेटको। ते धरबे वो मेचको। वाह, अउ चाबी ता? तब मोला धर। वारी। ए भग्गू, चल बेटा मार के फेंक जी। वाह, मुही चला धराथे। फेंक बेटा, फेंक दे। गुरुजी, धर डरे सर। ए रे, तेला ते कइसे करबे टूरा? एला वो? हाँ। एला धर के मैं गली डाहन जाहूँ। हाँ। अउ चौक चौक में नहीं वो। हाँ। मैं खेल देखाहूँ वो। आई। अउ पैसा सकलाही। हाँ। तेकर तुँहर बर नड्डा लुहूँ। आई, हमन तो नड्डा नहीं खान टूरा। हैं? नड्डा नहीं खान। बे, ए मन नड्डा नहीं खाय। तो? काला खाथे रे? बाबा जी ठुल्लू। ए मंगलू राम। ओए। चलो बेटा, लाइन में लग जाओ। त कस रे, तोर लाइन में ते खड़ा नहीं हो सकस, मोर ऊपर आँख झपावत हस। अरे बदमाश, अपन लाइन में खड़े होना चाहिए बेटा। तो समझदारी तोला होना चाहिए बेटा। अरे बेटा वाले, प्रार्थना करना है। Yes sir. हाँ, विश्राम। निया है। ए मंगलू राम, ते कोन ला कथस? गुरुजी, हाँ। मैं इंचक विश्राम नाम के देखथों। अरे बदमाश, ए गांव के विश्राम नाम के नहीं कहा बेटा, प्रार्थना करे के पहली विश्राम साधन करे जाथे। कैसे? जैसे कि लड़की मन। वहाँ दे। त तेहा काला देखत रे? अइसे चकरा हो तेला। ए, चकराए के बदमाश। बिचारी मन विश्राम से करे चकराए कहाथे। सत्यानाश हो जाए ते। सावधान। ए परमिला। हाँ जी। चल बेटी, नाच गाना शुरू कर। तुझे मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। तुझे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। भागो। मीना। रे, चल उठ। काबर उठबो? चल ना। तहूँ सुतबे वो। वाह। चल क्यों ना? वाह, हम सुते तन अपन दाई कइसे कथे? तैं स्कूल में सुतबे, चल ना। गुरुजी मारथे। अरे, ते मैं मारों। ले भला। ले भला, चल। ना, ना, चलो। छोड़। चल रे। कस रे, कस रे बिलवा, त तें ओती कहाँ भागथस तैं? त गुरुजी तो भागो किहिस त वो। अतरी गधा, आई, भागो तो मोर नाम हे। भागो तोर नाम हे? मैं नइ जानत रहेंव भागो। अरे वाह, ये लड़की के भागो नाम हे, मैं नइ जानत रहेंव भागो। अब भागो का पड़ा था, गुजरात भाग बे, बदमाश नहीं तो। ए भागो। हाँ जी। चल बेटी, रास्ते का। बिछी मांगिस, बिछी मांगिस दाई, नइ हे कोनो फुकइया। बिछी मांगिस, बिछी मांगिस दाई, नइ हे कोनो फुकइया। बिछी मांगिस, बिछी मांगिस दाई, नइ हे कोनो फुकइया। ये तीर में आना वो, तीर में आना वो। अउ तीन झन हवन झरइया। अच्छा बेटा बने तीन झन हवन झरइया, सत्यानाश होते। ए मंगलू राम। Yes sir. चल बेटा, तोर नंबर आ गे। आई, आई, तेहा कइसन खजवाथस टूरा? त तुमन खजवाहू। वाह। कामे माढ़ी वो। आई, मलहम लगाबे रे, तहन माढ़ी। चुप, मलहम में नइ माढ़े वो। अइसे खजवाहूँ तब माढ़ी। बोलो बूढ़ा देव की। का ए गांव म गोर मन के सामाजिक कमेटी आहे सिर्फ? ए 5 साल बेटा, ये महात्मा गांधी भारत माता की जय बोलाय जाथे। Yes sir. Yes sir वाले। बोलो महात्मा गांधी की जय। भारत माता के। अरे के नो हे रे, की। की। बोले भारत माता की जय। चकरा दे। ए, फिर चकरा दे। विश्राम साधन नहीं बोल सकत। चकरा दे वाले नहीं तो, बदमाश नहीं तो। विश्राम, सावधान, मैं राष्ट्रगान चालू कर रहा हूँ। गोल गोल भाटा डुली गोल गोल, अभी नहीं जे हम गोल गोल। गोल गोल भाटा डुली गोल गोल, अभी नहीं जे हम गोल गोल। ऐसा जय धरे है पुजारी माँ। काली दे दे बेदन घर के बाजार मा, काली दे दे बेदन घर के बाजार मा, काली दे दे बेदन घर के बाजार मा, काली दे दे बेदन घर के बाजार मा। बोल, बोल, बोल। बदमाश है नहीं तो। हैं? गोल गोल नहीं कहा रे, लंबा लंबा। लंबा लंबा, सत्यानाश हो जाए ते। ए मंगलू राम। Yes sir. ये गोल गोल लंबा छोड़ बेटा, कल से जन गण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता वाले बोल रहे हैं। Yes sir. ए मंगलू राम, ते साला का ते जानथस बेटा? कौन हूँ? साला नायक है ना। भगवान। ए! मंगलू राम, मैं ऑफिस में काम करथों बेटा, वो काम करते तक तो पढ़ाना है, अगर नहीं पढ़ी ना तो का काम करथे जी? जमाऊंगा। ए! बिना गलती के नहीं मारना है बेटा, गलती करने पर ही मारबे। गुरुजी, हाँ जी। आप बिंदास ऑफिस में काम कर सकते हो। हाँ, हाँ। मैं क्लास को अकेला संभालूंगा। वाह बेटा। इकट्ठा शिवरात्रि के बाद आना। ए! मोर वेतन ला कोन दिही रे? दोनों को ही बांटेंगे। दोनों को ही बांटेंगे वाले। अच्छा पढ़ाना बेटा। Yes sir. हाँ। परमिला, काय रे? शरण की पोक। वाह, ये का टूरा? अभी गुरुजी नहीं है। हाँ? चलो खेलबो। आई, त का खेलबो रे? का खेलबो वो? हाँ, कबड्डी खेलबो का? हाँ, कबड्डी खेलबो। हाँ, चलो रे। जाओ, चड्डी पहन के आओ। हत रे गधा, ओला तो चड्डा कथे रे। हाँ, बड़े वाले ला। का रे? अब हमर डोकी दाई ओसने कथे का? वाह। ए परमिला। का रे? मैं स्कूल का कौन हूँ रे? कौन है? साला नालायक। हाँ। ओला तो साला नालायक कथे नया। तोर सुनाई फरक है सही। ए ग्राम बोरिद के कौन हूँ मालूम है? कौन है? दादा। दादा मतलब? हाँ। गुंडा। अउ नान नान कुकुर ला देख के भागथों ना रे। अउ मैं गांव के कोनो जानथों? कोन अस रे? महान कुत्ता। आई। ये गांव के कोन हे? हाँ। महान कुत्ता। ये गांव में जितना सामाजिक काम होथे अउ सब जुट्ठा पतरी फेंकथे नहीं, तेला इही मन जाके चाटथे। ए कुत्ता कुत्ता, इकर पूरा खानदान कुत्ता। ए, भागो। सुनाई नहीं देता कि नहीं देता है? काय? चल मेरे ले, चल लगा। अरे। ले बैठ रे। क्यों रे पागल लड़की? काय? लछलंग में गिरा दिया का? हाँ। अच्छा हुआ इधर मजबूत है तो। भाई। अबे टूट तो किसका जाता रे? तोर जातिस रे। मेरा जाता ना? नहीं। तेरा दादा जाता क्या? वा रे बिलवा गुरगुरा। क्या बोली? बड़े बड़े गुरगुरा है। I am गुरगुरा। एक बार और बोल। तब पढ़ी ते नहीं पी रही। वाह। गुरगुरा लोग ऐसे जमाता है। हाँ। अबे पत्ता तरफ से। अरे। अगली बार दोबारा गुरगुरा बोली ना, सीधा मोटा तरफ से जमाऊंगा। चल सामने बैठो बे। क्या रे गधे लोग, पीछे बैठो क्या, मेरे चेथी देकर पढ़ोगे बे? सामने बैठोगे बेटा तो सामने पढ़ोगे। ए परमीला, काय रे? खड़े हो वो। काय रे बिलवा? बिलवा बिलवा कथे का? कतिक चाहत हो तेल मैं जानहूँ। परमीला, हाँ? तोला हिज्जा जोड़ के पढ़े ला थे परमीला। आई, तने ना पढ़ाना तेरी। पढ़ना है? अरे। पतंग के प जी, पतंग के प। पतंग के प जी, पतंग के प। त में छोटे के मात्रा ती। त में छोटे के मात्रा ती। त कथे मोला हवा देथस वो। सीधा पढ़ना बंद। पतंग के प जी, पतंग के प। हलाना डोलाना कुछ नहीं है। अरे। सीधा पढ़ना है। पतंग के प जी, पतंग के प। पतंग के प जी, पतंग के प। त में छोटे के मात्रा ती। त में छोटे के मात्रा ती। म में ओ के मात्रा मो। म में ओ के मात्रा मो। रसिक र। रसिक र। का होइस वो? पति मोर। काय जोड़ी वो? अइसे पढ़ाई रे गधा। चल बैठ। ए भागो। काय रे? चल डीली हो रे। का जी? डीली हो, डीली। का डीली डीली टुरा? आई, खड़े हो ना रे गधी। आई, वा खड़े होके वा डीली डीली करथे। काय रे? भागो। हाँ। तोर काबर भागो नाम पड़िस तेला जानथस भागो? वा, मैं हा कइसे जानहूँ रे? मैं तो नानुक रहेंव ता। ते नानुक नी रहे भागो। का रे? ते पेट में रहे भागो। ए? तोर दाई के वो? तइसने नी कहा। त का मैं तोला पेट में कहत हों? भागो। का होगे? ते तोर दाई के पेट में रहे भागो। हाँ। लिप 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 करत रहत भागो। का रे? एक दिन तोर दादा कस के पी के भागो। हाँ। तोरो दाई दब्बा मुँहबारी चरकट्टी हा। चरार चरार करे भागो। कोन दादा? तोर दाई हबे। तोर दाई ह चरार चरार करे भागो। हाँ। तोर दादा ला सहन नी होइस। काय? तोर दाई ला पीटे बर जब कुदाइस, जब कुदाइस भागो। हाँ। इंचा के पटेल घर के घुरुवा म गिर गे भागो। एकर दाई हबे। उकर घुरुवा ई डहान हे बे। ओसने गिरिस हे नहीं। इंचा के पटेल घर घुरुवा म गिर गे भागो। आई। एकरा तोला हो गे भागो। काय? ओई दिन ले तोर नाम हे भागो। तेरे कहाँ के भागो। हाँ। अब तरिया पार में जा जा के हागो। वाह। हत रे बिलवा, मैं तोला बने गोठियाथे कहत हों। भागो। का होगे? अब तोला हिज्जा जोड़ के पढ़े ला थे भागो। आई, तले पढ़ाना तारी। पढ़ना है? हाँ। डा में ओ के मात्रा डो। डा में ओ के मात्रा डो। कलम के का। कलम के का। रा में बड़े अ के मात्रा रा। रा में बड़े अ के मात्रा रा। का होइस वो? डौका। ए टूरी गधिया रे, पढ़े नइ हे। का कथे रे? मोला शरम लागथे। बता ना बे। डौका। ओए। तोला नहीं बे, मोला। हाँ। वाह, जीभ लटक के लगा दे। चल बैठ। ए परमिला। काय रे? चल खोल वो। काला रे? पुस्तक ला। ये ले रे। ए भागो। काय रे? चल उघार वो। ए दे। ए बिजली। चल निकाल वो। ए भग्गू। ओए। चल हेर रे। हाँ, मोर आगू में अगरबत्ती जलाबे। क्यों रे गधा? ए टूरी मन पुस्तक कापी धर के अगरबत्ती टिकली धर के बे रे। त ते पुस्तक ला निकाले कहाँ के बे? काला खोले हे, काला उघारे हे, देख। दिमाग से कांटेक्ट लगा लेना बेटा। हाँ।